नमस्कार, हम बानी जीत कुमार रौसा चालू कर दो बानी निस्तक भोजपुरी देख भोजपुरी वाला लोग भी ना गजब गजब के सपना देखला ये प्रथम लोग देख ही रहे बानी। आज हम बात ये कर रहे बानी यही फिल्म के जो ना फिल्म के नाम बा दक्षिण भारतीय बहू। हाँ, तो दक्षिण भारतीय बहू के बारे में हम बताएं ये फिल्म का बा कैसन बा और फिल्म कितना आवे वाला समय में बकचोदी से भरल होखल बा। हाँ यार, सच में होखल बाटे। बताएं वीडियो में। चलिए बस काम करी चैनल पर नया बनी सब्सक्राइब लाइक सब कुछ कर दी जाए। वीडियो को चालू करिए दिया जाए। जना फिल्म का नाम बा दक्षिण भारतीय बहू। देखिए फिल्म दक्षिण भारतीय बहू, ऐसे पहले भी एगो फिल्म आई रही गुजराती बहू। हाँ, गुजराती बहू, मराठी बहू, ना जाने भोजपुरी में ये सब हो गल बा। तो भइल कि यार ये सब कुछ हो गल बा, एगो दक्षिण भारतीय बहू फिल्म बना दिया जाए। ओकर बाद अमेरिकन बहू बनी, ओकर बाद से रूसियन बहू बनी, ओकर बाद चाइनीज बहू बनी, ओकर बाद से हाँ दक्षिण कोरिया बहू बनी। मतलब अब एक तरह के बहू वाला जितना फिल्म बना बनी, क्योंकि अब सास पतोह झगड़ा वाला तो एक बहुत सारा नाम खत्म हो गया ना। तब थोड़ा सा मतलब प्रदेश से हट के अलग अलग प्रदेश में पहुँचल जाइए, फिर अलग अलग देश में पहुँचल जाइए। अब इहे कुल के बहू अन सन। अब बहू अन तो ओकर थोड़ा सा कल्चर के बारे में दिखावल जाए कि उ आई तक केने खाना बनाई, ओकर खाना के टेस्ट कैसन रही, इनकर खाना के टेस्ट कैसन रही। जब ये दोनों जना में मतलब होई जवाल बवाल झगड़ा आना कहानी फलाना ढिंचा, बस ये हो खोला फिल्म में। सच में ये हो खोला फिल्म में यार। मतलब इतना घटिया सोच कहाँ से आवेला? मतलब हु दिस कहाँ से आवेला यार? आवेला बी फोर यू कहीं से आवेला? सच में तो बी फोर यू कहीं से आवेला यार? हु दिस बी फोर यू का भैया 10-20 को ऑस्कर तो ऐसे ही दे दिया चाहते थे कि भाई का तो फिल्म बना दो यार। कौन कौन कल्चर दिखा दिया यार, कल्चर के एक से एक संस्कृति दिखा दिया। कसम से माँ कसम का मतलब एक स्तूप के सलामी अब दे दिया तबे मन बका भैया। सच में रियल वाला मतलब हद हो गई बा यार, हद हो गई बा। ऐसा फिल्म देख देख के भी लोगों के दिमाग में होता कि यार मतलब उनके देख की का रहल बन जाए यार। ना उनके देख का रहल बन जा, सुन का रहल बन जा, बन का रहल बटे, ओकरा बीच में का हो रहल बटे। सब कुछ बहुत दयनीय होला यार ऐसा कोई फिल्म देखने के बाद। अब जैसे गुजराती बहू आई तो गुजराती बहू में रहो देखा तो साफ साफ मालूम चले वो अपन गुजराती के खाना के करी, यूपी बिहार के खाना के हुई। बस एक अलावा कुछ भी ना मिली यार, कुछ भी ना मिली। अब रहो इस तरह के फिल्म में खूब एक्साइटमेंट बनते हैं। तो देखिए अब ये बाकी थोड़ा सा हमें शादी के कल्चर दिखावली ना जाने कितना बार साउथ फिल्म में रहो देख सको। अब ओकरा के भोजपुरी में दिखावली ये लोग को लगा था कि यार भोजपुरी वाला सब तो कुछ मैं बुर्बक हो से कहाँ देखले बड़ा सा। हमने के जब बनाए जा तबे ही जनिए से कि हाँ दक्षिण भारत में होला कैसन शादी ब्याह होला, कैसन कल्चर होला। तो फाइनली यार अब हम का ही बताएं। प्रथम लोग देख रहा बानी, शूटिंग भी चालू हो गई बाटे। संदीप सिंह निर्माता बना और अविनाश रोहरा। बाकी डायरेक्शन साहब में बड़ा प्रवीण कुमार गुडरी। ना जाने कितना फिल्म बनाई लोग फिर हम का ही बताएं। बाकी कथा पथकथा अरविंद तिवारी जी में बा। अरविंद तिवारी भाई हुए और जिनके ऑस्कर नहीं खे मिलत तो लोगों के टॉर्चर कर जा रहा भैया ऑस्कर मिल जी, लोगों के टॉर्चर कर बंद करे यार। सच में ऑस्कर मिल जी तो मान ली अभी ऑस्कर खाते कितना आज जाना का टॉर्चर करी हम आपका घंटा रह के बता। बाकी अंजना चाची बाड़ी है, मैं हीरोइन बाड़ी एक बार फिर से बाड़ी अंजना चाची हीरोइन बाड़ी। बाकी अमित शुक्ला, प्रेम दुबे, प्रकाश जैस, प्रिया वर्मा और भी तमाम सेटरा कलाकार लोग दक्षिण भारतीय अंदाज में दिखाई देते रंजा। प्रेम दुबे भी बड़ा। बाकी वीडियो इतना ही बाटे। आगे जौन भी अपडेट आई जरूर बताइए। देखते रहिए निस्तक भोजपुरी। बाकी हम जीत।